बिलासपुर रेलवे स्टेशन म उद्योग मंत्री लखनलाल देवांगन ह सरकार के श्री रामलला दर्शन योजना के तहत छत्तीसगढ़ से अयोध्या जाने वाला तीर्थयात्री मन के ट्रेन ला झंडी दिखा के करिन रवाना। छत्तीसगढ़ सरकार के महत्वाकांक्षी योजना श्री रामलला दर्शन तीर्थ यात्रा योजना ला लेकर के श्रद्धालु मन में काफी उत्साह के माहौल हे। बिलासपुर संभाग से करीबन 850 श्रद्धालु मन के एक विशेष जत्था काली अयोध्या बर रवाना करे गिस। ए मौका में विशेष ट्रेन ला श्रम और उद्योग मंत्री लखनलाल देवांगन, बेलतरा के विधायक सुशांत शुक्ला और जिला पंचायत अध्यक्ष अरुण सिंह चौहान हा हरी झंडी दिखा करके रवाना करिन। अयोध्या धाम यात्रा बर जाने वाला श्रद्धालु मन के स्टेशन में भव्य स्वागत घलो करे गिस। गाजा बाजा और पारंपरिक लोक नृत्य के साथ में जम्मो तीर्थयात्री मन के अभिनंदन करे गिस। ये श्रद्धालु मन काशी विश्वनाथ के घलो दर्शन करही। वहीं बिलासपुर रेलवे स्टेशन म भजन गात विशेष ट्रेन में सवार होकर के जाने वाला तीर्थयात्री मन काफी उत्साह में नजर आइन, काबर कि ओमन के बरसों के मनोकामना पूरा होत रहिस हे, जेमा ओमन मन श्री रामलला के दर्शन करे बर अयोध्या जाए के इच्छा प्रकट करे रहिन हे। ये श्रद्धालु मन मुख्यमंत्री विष्णुदेव साय के प्रति विशेष आभार जताइन। ओमन के कहना रहिस हे कि मुख्यमंत्री हा अइसन योजना ला शुरू करके राज्य सरकार के श्रद्धालु मन के भावना के निश्चित रूप से ख्याल रखे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।